सब मन के जय यीशु। आगमन काल के दूसरा एतवार के चिंतन। प्यारे भाई और बहन मन, आज माता कलिसिया आगमन काल के दूसरा एतवार में प्रवेश करलक। ई आगमन काल में हमरे मन प्रभु यीशु के आगवानी के आसरा करीला। ऐतिहासिक तौर से देखे गेले आज से करीब हजारों साल पहले, यानी यीशु के जन्म के 800 साल पहले बबिलोनिया के निर्वासन में नबी ईसायस अगवानी करते हुए जे यहूदी मन गुलामी के दशा में बेअसरा, टूटल, हेजल, बेड़ल लेखे जीवन जियात रहाए, उ मन के बीच में उ संतवाना के एक सुंदर कविता सुनाए रहाए। और नबी ईसायस ई लेखे मनो आदमी मन के बेजान, नीरस, मनो मरुभूमि में जिए लेखे मनवा मन के उ ईश्वरीय प्रतिज्ञा के सुंदर वचन के सुनाए रहाए। और उ कही रहाए कि प्रभु लगिन डहार तैयार करा, सब ऊंचा नीचा घाटी के समतल करा। प्रभु खुद एक चरवाहा लिखे तोहरे मन के देखभाल करे लगिन आवात आए। और यहे ईसायस नबी के ओहे प्रतिज्ञा असल में आज के सुसमाचार में पूरा होलक। आज के सुसमाचार संत मरकुस के सुसमाचार पहला अध्याय से लियल जाहे, जहां संत मरकुस कहे ना, प्रभु यीशु परमेश्वर के बेटा ईसा मसीह के सुसमाचार। और यह सुसमाचार आज के हमार सुसमाचार होलक कि प्रभु यीशु के अवे के ठीक आगे संत योहन प्रभु यीशु के अगवानी करते हुए इसराइली मन के यरूशलेम शहर में नहीं, मगर यर्दन नदी किनारे उ मन के एक चेतावनी के वचन दिलाए, यानी ईसायस के ओहे न्योता वचन जोहन बपतिस्ता पूरा करलाए और कहलाए, प्रभु लगिन डहार तैयार करा, अपन बीच में जे ऊंचा नीचा है से के समतल करा, टेढ़ा मेढ़ा रास्ता के सीधा करा। इकर मतलब ई है कि जोहन बपतिस्ता मनवा मन के बीच में एक न्याय के जीवन, मन परिवर्तन के जीवन, पछतावा के जीवन लगे न्योता दिलाए। पछतावा, मन परिवर्तन तो चालीसा में जुन करिल होले, ई आगमन में ई मन परिवर्तन और पछतावा के का मतलब है के प्यारे भाई और बहन मन, हमरे मन के बूझे चाहिए कि आगमन यानी ईश्वरीय आवे के आसपैड़ा यहूदी मन जब से उमन के निर्वासन करीब करीब सिराय अलग, तब से उमन मसीहा के आगमन के याद करत रहाए। और यह लिखे हमार कलिसिया भी शुरू से ई विस्तार करेल कि प्रभु यीशु ऊ दिन अबाए, यानी दूसरा आगमन लगिन प्रभु अबाए से लगिन कलिसिया भी यह आगवानी लगिन तैयार करते रहत रहे। और आज के सुसमाचार में जब संत योहन हमरे मन के वह प्रभु यीशु के अगवानी के नमूना देवे ना, तब प्रभु यीशु असल में ईश्वर के ओहे प्रतिज्ञा के पूरा होवे के, यानी प्रभु यीशु के असल जन्म के संदेश के देवे ना। जे खान हमरे मन दिखिला कि संत योहन के जीवन, संत योहन बपतिस्ता के जीवन, काम। और वचन, जैसन की संत मत्ती के सुसमाचार अध्याय 14, 1 से 12 में हमरे मन देखिला। संत योहन जन्म से, वचन से, काम से जे कोनो पूरा करलाए, यीशु के ठीक आगे उनकर अगुवानी करलाए, आदमी मन के दिखाई दिलाए कि यीशु आवात आए। से लगिन उ कहलाए, "मोय तो एक साधारण मनवाहे को पानी से स्नान देवात हो, मगर मोर पाछे जे आवात आए, उ मोर से भी शक्तिशाली है काए और उ पवित्र आत्मा के शक्ति से स्नान देवाए। मोय तो उकर जूता के फीता खोले के लगिन भी लायक ना लगो।" ई लिखे संत योहन के जीवन, वचन और मरण यीशु के अगवानी करलक, यानी यीशु के आवे के डहार तैयार करलक। संत जोहन तो अपन जीवन और मरण से यीशु के अगवानी करलाए, तो हमरे मन यीशु के आवे के अगवानी का लिखे करब? जब कभी क्यों बार आदमी हमार परिवार में, हमार टोला में, हमार शहर में आवेल, केहू गोतिया मन आवेन, हमार बेटा बेटी मन के शादी बिहा मन होवेल, तो कितने हमरे मन तैयारी करीला। जितना बार प्रोग्राम, उतना बगरा हमरे मन तैयारी करीला। और हमार बीच में एखन कोई साधारण मनवा नहीं, मगर ईश्वर के बेटा प्रभु यीशु ख्रिस्त खुद एक मनुष्य के रूप में हमार बीच में आवेना। हाँ, ऐतिहासिक रूप में तो वो 2000 साल पहले आई चुई खाए, मगर वही प्रभु एखन भी फिर से हमार जीवन में आध्यात्मिक तौर से अवात आए। से लगिन हमरे मन के आध्यात्मिक तैयारी करे जरूरी है। से लगिन हाँ, हमरे मन बाह्य रूप से रकम रकम से अपन घर दूरा के साफ सुथरा, नया लुगा पटा किने, ई सब करे के तैयारी में कहीं ना कहीं शायद हमरे मन ई बात के नहीं भुलाए जाब कि प्रभु यीशु के अगवानी लगिन सच्चे मन और हृदय से हमरे मन के, हमर हृदय के भी तैयारी करे कहे। से लगिन पछतावा करे, मन परिवर्तन करे, हमार रिश्ता मन के सुधराए के हमार लगिन सबसे जरूरी, महत्वपूर्ण है के कारण की आगमन तो सिर्फ और सिर्फ यीशु ख्रिस्त लगिन है के हमरे मन यीशु ख्रिस्त के जन्म लगिन पठरा थी। इकर साथ साथ में हमरे मन वही यीशु के ऊ अंतिम विजय यात्रा में अवेक लगिन भी हमरे मन पठरा थी। और से लगिन संत योहन अपन जीवन में बहुत ही कोमल, निष्कपट, सच्चा जीवन द्वारा यीशु के स्वागत कर लाए, यीशु के अगवानी कर लाए। अपन जीवन के साक्षी बन के हमरे मन भी ओहे संत योहन के आदर्श मुताबिक हमार जीवन में प्रभु यीशु के रोहे जीवन के साक्षी बने के लगिन मेहनत करब। साक्षी का लिखे बनब? हमरे मन सच्चाई के जीवन और बुराई के जीवन से दूर हुई के ईश्वरीय जीवन, सुसमाचार के शिक्षा मुताबिक जीवन, यानी मेल मिलाप के जीवन, भाईचारा के जीवन, बेस रिश्ता के जीवन जियब होले हमरे मन सचमुच में संत योहन के आदर्श मुताबिक हमरे मन भी आगे बढ़े पारब और तब प्रभु यीशु हमर जीवन में, हमर परिवार में, हमर शहर में भी डेरा करे परवाए। हाँ, से लगिन हमर जीवन के परिवर्तन करे कहे, हमर जीवन के डहार के सुधराए कहे। जहां जहां ऊंचा नीचा है, भाई के प्यार के कमी है, हमर पड़ोस प्यार में क्षमा के कमी है, ई सब मन के जब हमरे मन सुधरब, तब जोन हमर जीवन में ईश्वरीय कृपा के हमरे मन दशा के पाविक पारब। इस साल के ई कोरोना लिखे महामारी में हमर देश में है 90 लाख से अधिक आदमी मन के जीव चल गेलक। परमेश्वर तिवलेख हमरे मन के कितना सुरक्षा प्रदान कर लाए, हमरे मन खान तकले बेसे आही। का ई धन्यवाद देवे के उचित नहीं लागेल? ईसायस नबी के प्रिया में जैसन आदमी मन के दुख तकलीफ रहे, कष्ट रहे, विपत्ति रहे, मरुभूमि लेखे उमन के जीवन सूखा वीरान हो रहे, शायद एखन भी हमार जीवन ओहे लेखे सुखाल, वीरान, मरुभूमि लेखे दुख से तकलीफ होए पारेल। मगर यह जीवन में यदि प्रभु यीशु हमार जीवन में अब आए, तब हमरे मन के ईश्वरीय कृपा के जीवन, परिपूर्णता के जीवन हमरे मन के भी मिले पारी। हाँ, परमेश्वर के सामने हमरे मन के हमार विश्वास के और बगरा मजबूत करे कहे। गेलक हफ्ता आगमन काल के पहला एतवार में हमरे मन चिंतन कर ली, असरा में हमरे मन प्रभु के देखब। और आइज दूसरा एतवार में हमरे मन वो आसरा के साथ साथ में हमार बटले प्रभु के वचन ऊपरे हमार विश्वास के भी मजबूत करब। तब जाए के ओहे ख्रिस्तिया आसरा और विश्वास द्वारा हमरे मन प्रभु यीशु के सचमुच में देखे पारब, जैसन की वो दिन जब यीशु जकेउस के शहर में प्रवेश करत रहा, तब जकेउस दोषी रहे, पापी रहे, आदमी मन के नजर में ऊ धर्मी नहीं रहे, तब लग भी यीशु के देखे के कितना जोर से उतर तरसलक और यीशु के दिखे लगिन ऊ गाछ में चढ़लक और यीशु के पालक। यीशु कर जीवन में प्रवेश कर लाए, उकर जीवन में गुतिया होलाए। का हमरे मन भी जक्केउस लेखे यीशु संगे मुलाकात करे लगिन तर साथ ही? एक बेर एक गोटे छोट शहर में एक जन छोड़ी छुआ 8 क्लास में पढ़ात रहे। एक दिन जब वो स्कूल से घुरलक, तब नानी हर के नी पालक। आयो हर के पूछलक तो आयो हर कहलक, तोर नानी अपन गुतिया चल जा है। एक हफ्ता, 2 हफ्ता, एहे लेखे कई महीना बीत गेलक, नानी हर नी घुरलक। तब भी ई छोड़ी छुआ नानी हर के मने मने बहुत खोजार करत रहे, विनती भी करत रहे कि नानी के हिया घूर अवी। उके कहियो फोन में गोठिया के भी मौका नहीं मिललक। एही बीच में करीब करीब 6 महीना पाछे जेखन एक दिन स्कूल के छुआ मन, 8 क्लास के छुआ मन के इसन गोटे मौका होलक कि उ मन ओहे शहर के गोटे वृद्धा आश्रम में गेलाए। छुआ मन जैसन वृद्धा आश्रम में पहुंचाए कि ई छुआ अपन नानी के हुआ देख पालक और जाय के नानी के पोटराय दिलक और कांदे के लगलक। बाकी स्कूलिया मन और टीचर मन बुझे के नहीं परलाए कि छुआ के का हुआ थे। तब छुआ अपन आँख से आंसू पोछते पोछते कहलक, "टीचर, ई तो मोर नानी है के। मोय तो हिया ही रही जबो। मोर नानी यदि मोर घर नहीं जाई तो मोय और घर नहीं जबो।" प्यारे भाई और बहन मन, मजबूरन उ छुआ के आयो और अब्बा अनाथ आश्रम में जाए के दुयो नानी के और छोड़ी छुआ के भी घर घुराए लाए। ई तो आइज हमर पारिवारिक दशा है के, हमर मनवा जीवन के हालत है के हमरे मन स्वार्थ में अंधरा हुई जाती। हमरे मन अपन छोड़ के दूसरा मन के प्रति हमर संवेदना शायद कमती कमती होते जाते। तो प्रभु यदि हमार बीच में अबाए तो हमरे मन का लिखे वही प्रभु के चिन्हब? का लिखे हमरे मन प्रभु के हमार जीवन में, हमार परिवार में जगह देवब? बहुत बार सवाल हमार सामने आवेला। से लगिन एह आगमन काल हमार लगिन और एक बेर तैयारी के समय है के, एक दूसरा संगे मिले के समय है के, हमार जीवन के, हमार पारिवारिक जीवन के, हमार मोहल्ला के जीवन के सिरिया के जीवन है के, जेकर द्वारा की हमरे मन सचमुच में कहे पारब कि ईसायस नबी के ऊ प्रतिज्ञा, जे ईश्वरीय प्रतिज्ञा रहे, हमार जीवन में भी ए प्रभु यीशु के अवल द्वारा पूरा हो एक पारी। हाँ, प्रभु तो 2000 साल पहले जन्म ले गए और हमार दुनिया के अपन उपस्थिति द्वारा पवित्र कई रहे, हमार दुनिया के, हमरे मनवा जैत के मुक्ति के रू संदेश के सुनाए दिए हैं। मगर वही मुक्ति हमार दिल तकले, हमार व्यक्तिगत जीवन तकले, हमार परिवार तकले आवेक बाकी है। से लगिन हमरे मन हे आगमन काल में वही प्रभु यीशु के ग्रहण करे के लगिन, प्रभु यीशु से मुलाकात करे के लगिन, अपने आप के सच्चोट भावना से विश्वास में जागते रहल द्वारा हमरे मन अपने आप के तैयार करब, जेकर द्वारा कि प्रभु यीशु सचमुच में ई पारी के एहे क्रिसमस के समय में हमार जीवन में आवक और हमरे मन के जीवन में ईश्वरीय कृपा से, ईश्वरीय शांति और स्वर्गीय वरदान से भैर दवक और हमरे सब मन के ईश्वरीय कृपा से लबालब भरपूर कर दवक। आमीन।